आज के लड़कन का हालत का भइल बा। बरगद पिज्जा के चक्कर में लड़का कमजोर भइली बा। ए रानी का बुझलू? बरगद पिज्जा के चक्कर में लड़का कमजोर भइली बा। ए रानी का बुझलू? मेहर छोड़ के नैहर जाता लड़का नाही भइली बा। धनिया हो बुझलू? मेहर छोड़ के नैहर जाता लड़का नाही भइली बा। धनिया हो का बुझलू? दो छेमी के पिए दूधवा मोटहर नाही भइली बा। अब समझ में आइल? दो छेमी के पिए दूधवा मोटहर नाही भइली बा। अब समझ में आइल? एक एक खियाई बाटी चोखा ये रानी, कबहू न देही दिल से धोखा ये रानी। एक एक खियाई बाटी चोखा ये रानी, कबहू न देही दिल से धोखा ये रानी। एक एक खियाई बाटी चोखा ये रानी, कबहू न देही दिल से धोखा ये रानी। एक एक खियाई बाटी चोखा ये रानी, कबहू न देही दिल से धोखा ये रानी। वीडियो लाइक करना, वीडियो सब्सक्राइब करना, वीडियो शेयर करना, वीडियो कमेंट करना मत भूलना दोस्त, मत भूलना। आप सभी दोस्तों को नमस्कार प्रणाम करता हूँ। बस आपका आशीर्वाद चाहिए दोस्त, भूलना मत। गरीब एक बच्चा खड़ा हुआ है, इसको ज़रूर लाइक सब्सक्राइब शेयर कमेंट ज़रूर करना दोस्त। आप सभी दोस्तों को नमस्कार प्रणाम करता हूँ दोस्त।